आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त आज मैं हा नांगर ढील के आगे हों। आप मन नांगर जोते जथा के नहीं? मोला तो नांगर जोते बढ़िया लागथे, अउ आप मन ला बने लागथे के नहीं? कोन कोन हा, जिखर घर बइला भैंसा नांगर हे कि ट्रैक्टर वगैरह म खेती किसानी करथा? त संगवारी हो, देख सकत हा मोर पाछू साइड ला, कतका घाम करत हवे। आप मन के गांव डहर पानी गिरत हे कि नहीं, कि अइसने घाम करत हे? पानी नइ गिरत हे, तेखर चलते थरहा लगई भी बंद हवे। अब पानी गिरथे त खेत म पानी माढ़थे, त जोत के थरहा लगाथेन। थरहा तो बाढ़ गे हवे हमर डहर के। आप मन के सिंचाई के, मतलब आप मन के गांव तरफ सिंचाई के साधन होही त तो लगात होइहा थरहा। संगवारी हो, अभी हमन आ रहेन सामान लेहे ला दुकान, त घाम ला देख के हमला एदे स्प्राइट पियास गई। आप मन अभी पीथा के नहीं? भारी घाम जनात हे हमर गांव डहर। अभी सामान लेहे के बाद धान कुटवाए जाबो, धान ला साथे म रखे हन, कुटवाए जाबो, तहाँ जलेबो, तहाँ सना देब, खाबो, थोड़ा आराम करब, तहाँ फेर ओकर बाद कुछ काम करब घर के। संगवारी हो, अभी देख सकत हा हमर ती के मौसम, ओदे बादर म बेरा हर दिखत हवे। घाम तो नी करत हे, लेकिन उमस टाइप हवे, पानी नी गिरत हे त। अउ का बोलथे, आप मन के ती कइसना मौसम हे? अउ देख सकत हा, जहाँ मोर भांचा मन खेलत हे, का खेलत हे, चला जानथन इखर से। का खेलत हा? का खेलत हा? का कथे एला? बतावा। हैं? का? बाटी। बाटी। किसे किसे करथा, लेवा तो बतावा। लेवा, किसे करथे? हाँ, देख सकत हा संगवारी हो, दे एक खेल ला बांटी कथे, अउ ओहर मतलब चीनी मिट्टी हे, छत्तीसगढ़ी म चीनी बांटी बोलथे ओला। अउ वो दे शायद दइया पदत हवे, ओला दे सुन कथे, ए दे खिच लेंगड़, खिच लेंगड़ मतलब करत आत हे भांचा मन। अउ वो दे अभी इसने शुरू होथे। अउ ए दे जेखर ह गुड्ढा के नजदीक रही, तेन मन पहली रथे। अउ शायद 1 से लेकर 30, 50 अपन ऊपर हिसाब से बनावे रथे। अउ ए दे मन 10 बना डाले हवे। ओ दे अब 40 हो गे। ओ दे गड्ढा म पुलथे त ओखर 10 अउ बन जथे। छोटे जब रहे हों त मैं भी इसने खेले हों, आप मन खेले ह के नहीं? अब दे मोर भांचा मन, आधा मन देखत हवे। त आप मन इसने छोटे जब रहा त खेले ह के नहीं?